तो आज हम बात करे वाला बनी एगो बहुत ही ज्यादा क्लासिक और बहुत ही ज्यादा हाई थ्रिल वाला मूवी के बारे में, जेकरा अभी हाल ही में ट्रेलर अइल खटे, जोन मूवी के नाम बाटे मर्दानी 3। हाँ, हम उहे मूवी के बारे में बात करतनी जेकर लीड एक्टर में हमनी के रानी मुखर्जी दिखाई देवेली। हम उहे रानी मुखर्जी के बारे में बात करे वाला बनी, जोन की कॉप वाला जब वो वर्दी पहन लेवेली नु तब पूरा थिएटर के एकदम आग लगा देवेली। और पिछला दोनों पार्ट के जैसन ही इहो मूवी में बहुत ही ज्यादा सीरियस वाला स्टोरी एमे देखे के मिली। और देखला से ऐसा लागत बाटे कि मूवी में एकदम एक्चुअल में जोन बाटे रियल कंटेंट बाटे, और ये मूवी के स्टोरी रियल इवेंट से इंस्पायर्ड बाटे। और ये मूवी में एकदम बहुत ही ज्यादा थ्रिल हाई लेवल पे देखे के मिली। और ये मूवी में जोन विलेन होखे वाला बाटे वो एगो फीमेल होखे वाला बाटे, जोन की तू लोग शायद ट्रेलर में देखले हो लोग कि एगो औरत जोन की प्लास्टिक में एगो बच्चा के मार के लेके जाले, और ये मूवी में शायद यह विलेन होखे वाली बिया। और जोन की बहुत ही ज्यादा मतलब कि डरावना एगो सीन रहे। और ये मूवी में बहुत ही ज्यादा जबरदस्त काटा के टक्कर होखे वाला बाटे फीमेल वर्सेस फीमेल के। बाकी तू लोग ये मूवी के ट्रेलर के अगर फुल रिव्यू वाला वीडियो देखे के चाहता लोग तो कमेंट में जरूर लिखा लोग, बहुत जल्द लॉन्ग वीडियो आवे वाला बाटे।